तो भाई लोग आज हम परचेज कर ले बानी एगो चुतिया वाला टीवी जौन की सेंसुई के तरफ से आए वाला 32 इंच के स्मार्ट टीवी बा। ई टीवी काफ़ी हद तक खराब बा, एकर फीचर भी खराब बा और ऑफलाइन मार्केट से ही हम परचेज कर ले बानी 12,000 में। तो चलो लो भाई लोग ई टीवी के हम खोल तनी और देखाओ तनी कि एमे का फीचर हमरा खराब लगल और कितना ई चुतियापा कैले बा सेंसुई वाला। मतलब कि 5-6 हज़ार के करीब में यदि रही तो मज़ा ही आ जाए, परंतु एकर प्राइस काफ़ी ज़्यादा ओवर लागल। हम एक अनबॉक्सिंग के साथ तार लोग सब कुछ फीचर देखावे वाला बानी आज के ई वीडियो में। इससे भाई लोग ई वीडियो के पूरा ध्यानपूर्वक देखे लोग, बहुत ज़्यादा मज़ा आवे वाला बा आज के ई वीडियो में, तारा लोग और पैसा भी बच जाई। तो चलो लो भाई लोग, सबसे पहले हम एक बॉक्स के देखाओ तनी और इमें देखाओ तनी कि हमरा का देखे के मिलल बा। कुछ इस प्रकार से एक बॉक्स बा और देख सकता लोग हम पहले ही खोलले बानी, लेकिन फिर से तार लोग के सामने एक बॉक्स के खोल तनी और देखाओ तनी इमें का दिहल गइल बा। तो देख सकता लोग जैसे हम बॉक्स के खोल दिले बानी, निकाल दिले बानी, एक अंदर से हमरा एगो रिमोट देखे के मिलल बा और एकर क्वालिटी काफ़ी ज़्यादा ओल्ड बा, घटिया क्वालिटी बा और मतलब बिल्ड क्वालिटी तो लगता कि अबे टूट जाई तो अबे टूट जाई। और एक बाद से कुछ यूजर मैनुअल देखे के मिलल बा एमे, जौन कि तू लोग देखिए सकता लोग। और एक साथ में एजा हमरा के स्टैंड मिलल बा जौन कि इतना पतला बा कि कब टूट जाई कोनो एकर गारंटी नहीं के, देखिए सकता लोग, बुझा तो अबे टूट जाई। अब देख लो भाई लोग, ई रहल हमार टीवी। टीवी के तू लोग क्वालिटी देख सकता लोग, तनी 32 इंच से तनी छोटे लोग ई टीवी देखे में, परंतु चलो मान से तनी 32 इंच के होई। तो एजा देख लो भाई लोग कौना प्रकार के टीवी लौकता और चालू करेम और ओकरा साथ देखाएम में का फीचर हमनी के देखे के मिलल बा ई टीवी में। एजा देख लो भाई लोग साइज कोनो ज़्यादा खास एकर अच्छा नहीं खे। और एजा सबसे पहले पोर्ट्स देख लो लोग भाई लोग, एमे तहा लोग 2 HDMI पोर्ट, ओकरा साथे USB पोर्ट, डबल AV पोर्ट देखे के मिली और डबल AV पोर्ट देखे मिलल बा। ई बहुत ही खुशी वाला बात बा। और साथ ही में हेडफोन जैक भी देले बा में, तो मज़ा ही आ गई। जैसे कि देखिए सकता लोग एमे 2 स्पीकर बा जौन कि 20 वाट के स्पीकर बा और स्पीकर कोनो खास अच्छा लाउडनेस में नहीं है, तो ये भी कोनो मज़ा वाला बात ना भइल। जैसे कि तू लोग देखिए सकता लोग। बिल्ड क्वालिटी के बात कल जाओ तो बिल्ड क्वालिटी नॉर्मल में बा, कोनो खास उतना अच्छा भी नहीं है और ख़राब भी ज़्यादा ना कहबा। और साइड में देख सकता लोग कितना पुराना वाला सब बटन देले बा, काफ़ी ज़्यादा बटन देले बा जौन कि काफ़ी ज़्यादा हमरा मज़ा ना आइली देखते हुए, मतलब काफ़ी ज़्यादा कमी लागल बेट, मतलब बेट में इतना ना देवे के चाहिए, पुराना फीलिंग करावता। ये तू लोग बात के देखिए सकल लोग। एजा देख लो भाई लोग टीवी कौना प्रकार के बात लोग के सब सामने ही बा। एजा तू लोग देखिए सकता लोग अपना आँख से इस सेंसुई के टीवी कैसन बा और पीछे से मतलब समझ लो स्वामी उम्र जैसे ही बाटे। फ्रंट से देख सकता लो भाई लोग टीवी कुछ ऐसा बा, रिमोट जाना के बा घटिया क्वालिटी में रिमोट बता लोग पहले ही बतानी। टीवी के तरफ यदि रिमोट करके करवा लोग तबे चली, एक कनेक्शन वाला कोनो भी रिमोट में नहीं दिले। ये काफ़ी ज़्यादा चुतिया वाला चीज़ हमरा देखे के लागल। और देख लो हम टीवी चालू कर दिले बानी और काफ़ी ज़्यादा लेग कर के चलता, जैसे कि देखिए सकता लोग काफ़ी ज़्यादा बटन बा जाना के हिसाब से मज़ा नहीं किया टीवी चलाए में। तारा लोग के सामने ही सब कुछ बा, देखिए सकता लोग। फंक्शन तो काफ़ी ज़्यादा कम दिले बा, प्ले स्टोर में नहीं दिले, एक एगो अलगे से ऐप स्टोर दिले बा जौन कि हम ट्राई करनी। और सेटिंग में तालो के सबसे पहले दिखा दी ई एंड्रॉइड कितना पर देखे के मिलता। देख सकता लो भाई लोग 8 GB के इंटरनल स्टोरेज, 1 GB के रैम बा और एंड्रॉइड 9 पर देखे के मिलता जो कि काफ़ी ज़्यादा पुरान बा। और यहाँ इधर सब कुछ देखिए सकता लोग, मतलब कि बिल्कुल ही घटिया वाला प्रोसेसर वगैरह सब कुछ लगा बा टीवी में। प्राइस के हिसाब से काफ़ी ज़्यादा मज़ा ना आइल भाई लोग। और देखो लोग एजा तार लोग के देखाओ तनी टीवी उतना अच्छा से काम नहीं करत, सब कुछ तार लोग के सामने बा। एजा देख लो भाई लोग रिमोट अच्छा से कोनो खास अच्छा नहीं है, परंतु एजा तार लोग के देखा दी प्ले स्टोर के कोनो भी ऑप्शन नहीं है, एक खुद के ही ऐप स्टोर आवेला जाना में थोड़ा बहुत एप्लीकेशन देखे के मिलेला। हम ट्राई करनी प्ले स्टोर खोले के लेकिन ना खुलल। यूट्यूब के चालू कैले बानी और आवाज़ तार लोग के सामने हम चेक करके देखाओ तनी कि एक वॉल्यूम कितना बा, कितना लाउडनेस बा और कितना लाउडनेस नहीं है एक आवाज़ में। मज़ा होता कि ना। चलो लोग कुछ हम चला के तार लोग के दिखाई तार लोग के सामने। भाई लोग बात रहल एक आवाज़ के, तो कोनो एक आवाज़ लाउडनेस में नहीं खे ज़्यादा कोनो खास करके तनी फटला से आवाज़ आवता, 70% से ऊपर ले जाल जाता। तो ये नॉर्मल बात टीवी में ऐसा ही आवाज़ हमनी के देखे के मिलेला। वाकई भाई लोग ये टीवी कोनो खास अच्छा नहीं खे, प्राइस के हिसाब से 7,000-8,000 के आसपास में सही रही। काहे से कि Xiaomi ऑलरेडी मार्केट में ऑफर वगैरह में अपन टीवी के 9,000 92-93 समय बेचेला, जो कि एकरा से काफ़ी ज़्यादा अच्छा बा।
मतलब अच्छा माने नी हम टीवी में 32 इंची में Xiaomi के ही टीवी अच्छा माने नी, काहे से ओकर फीचर भी हमरा अच्छा लागल, हम इस्तेमाल भी कइले बानी और साथ ही में काफ़ी हद तक मतलब कि लेटेस्ट भी रहेला जौन कि काफ़ी हद तक अच्छा रहेला। चाहे हम सैमसंग के भी लेले रहती तो उहो 10-11 हज़ार में देखे के मिल जाई। एकर 1 साल के वारंटी देखे के मिलता तो समझिए जा लोग भाई लोग वारंटी कहाँ ले जाम कोनो समझ में नइखे आवत। तो समझ लो भाई लोग ई ऑफलाइन मार्केट में तनी महंगा एकर प्राइस हमरा लागल और ऐसे ही बहुत सारे वीडियो हमारे चैनल पर आइल बाकी बा, तो जल्दी से हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो लोग। तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय भारत।